ठट्टे जे मशहूर व मारूफ़ क़ब्रिस्तान मकली जे सैर जे हवाले सां हिन किस्तवार सिलसिले में असां पंहिंजी पोईं वीडियोज़ में कुछ मक़बरनि जो अहवाल ऐं उन्हनि में मदफ़ून तारीख़ जे कुछ अहम किरदारनि जी मुख़्तसर तारीख़ अव्हां आॾो पेश कई। अॼु जे हिन हिस्से में कुछ ॿियनि मक़बरनि जो अहवाल अव्हां आॾो पेश करे रहिया आहियूं। असां मौजूद हुआसीं मिर्ज़ा बाक़ी बेग उज़बेग जे राइक ते, जिते हिक वॾे थल्हे ते 3 तुर्बतूं मौजूद आहिनि, जिन मां हिक बाक़ी बेग उज़बेग जी, जॾहिं त पासे में संदुस फर्ज़ंद ऐं ख़ानदान जे कंहिं ॿिए फ़र्द जी तुर्बत आहे। आसार क़दीमा पारां लॻायल बोर्ड मुताबिक़ ही बाक़ी बेग उज़बेग आहे, जॾहिं त कुछ मुहक़िक़ हिन खे मिर्ज़ा मोहम्मद बाक़ी सम्झनि था। प्रोफेसर मोहम्मद अली चना साहब पंहिंजे किताब मकली जी टकरी जे सैर में लिखनि था त असांखे ॿाहिरें दरवाज़े ते शिकस्ता अल्फाज़ जे बाक़ी आहिनि से ही मालूम थिया, हालांकि केतिरा अल्फाज़ में सारजी विया आहिनि। मक़बरा मरहूमी व मग़फूरी मिर्ज़ा बाक़ी बेग वज़ीर जानी बेग तारीख़ ज़ुलहज 1050 हिजरी। हिन मां ज़ाहिर आहे त ही साहिब मिर्ज़ा मोहम्मद बाक़ी न आहे, बल्कि बाक़ी बेग जे ॾोहटे जानी बेग सां ताल्लुक़ रखंदड़ का ॿी शख़्सियत आहे। हिते मिर्ज़ा ईसा तरखान सानी जे राइक तरफ़ ईंदे रस्ते ते नवाब गैरत ख़ान जी तुर्बत मथाहीं थल्हे ते मौजूद नज़र अचे थी। हिन तुर्बत जे साम्हूं महराब ठहियल आहे, जिन मथां तारीख़ी कुतुबो मौजूद आहे। नवाब गैरत ख़ान मुग़ल बादशाह जहांगीर जे दौर में ठट्टे जो नवाब मुक़र्रर थियो ऐं पंहिंजी मुक़र्ररी वारे साल यानी 1050 हिजरी में वफ़ात कयाई। गैरत ख़ान जो असुल नालो ख्वाजा कामगार हो। जहांगीर बादशाह खेस गैरत ख़ान जो लक़ब ॾिनो। गैरत ख़ान मशहूर जहांगीरी अमीर ख्वाजा अब्दुल्ला फ़ेरोज़ जंग जो भाइटियो हो। चवनि था त जहांगीर बादशाह जे दौर में ख़ान जहान लोधी बग़ावत कई। अब्दुल्ला फ़ेरोज़ जंग खेस क़त्ल करे उन जो सर ख्वाजा कामगार हथां जहांगीर बादशाह ॾे मोकिलियो। बादशाह ख़ुशि थी करे उनई घड़ी खेस खुलत ऐं घोड़े ऐं 500 प्यादनि ऐं 200 सवारनि जे इज़ाफ़े खां अलावा गैरत ख़ान जे लक़ब सां सरफ़राज़ कयो। बाद में जहांगीर बादशाह जो नवाज़िशूं मथस वधंदियूं रहियूं। गैरत ख़ान दहली ऐं लाहौर जो सूबेदार रहियो ऐं आख़िर में ठट्टे जी सूबेदारी मिलियसि। हितां खां कुझु अॻिते साॻी तरह जे हिक ॿिए मथाहीं थल्हे ते फ़क़ति हिकु तुर्बत मौजूद आहे, जंहिं जे कुतबे ते ख्वाजा मोहम्मद लतीफ़ लिखियल आहे। हिते वेझो ई साॻी तरह जे थल्हे ते हिक टीं तुर्बत आहे, जंहिं ते पुण कुतबो मौजूद आहे। मिर्ज़ा ईसा तरखान सानी जे राइक जे वेझो ई दीवान शुरफा ख़ान जो मक़बरो आहे। दीवान शुरफा ख़ान नवाब अमीर ख़ान जो वज़ीर माल थी रहियो हो। ही मक़बरो शुरफा ख़ान जी हयाती में ई
साल 1638 में जुड़ियो हो। दीवान शुरफा ख़ान मिर्ज़ा अलेक अरगून जो पोटो हो। हिन मक़बरे खे बि तालो लॻल हो ऐं घणे इसरार बावजूद न खोलियो वियो। तंहिं करे हिन मक़बरे जो बि अंदरां खां मुआइनो न थी सघियो। हिते वेझो ई अमीर ख़ानी सैयदनि जी तबाह हाल राइंक आहे, जंहिंमें केतिरियूं ई उजड़ल तुर्बतूं मौजूद आहिनि। अमीर ख़ानी सादात नवाब अमीर ख़ान उर्फ़ अबुल बका वलद नवाब क़ासिम ख़ान नमकीन जे औलाद मां आहिनि। हिन राइंक जी हालत उजड़ियल आहे, पर ॾिसी करे मालूम थिए थो त हिन जो माज़ी शानदार रहियो हूंदो। हिते केतिरियूं ई तुर्बतूं आहिनि जेकी औरतनि, मर्दनि ऐं ॿारनि जूं आहिनि। हिते डठल फिटल दीवारनि जा बाक़ियात ॾिसी ईअं लॻे थो त हिन राइंक जा अलॻि अलॻि हिसा आहिनि, जिन खे चौदीवारियूं ॾिनल हुयूं, पर हाणे सभु टही पट पइजी चुकियूं आहिनि। हिते साम्हूं जे तरफ़ खां महराब आहे, जंहिं ते काशी जो ख़ूबसूरत कमु थियल आहे। चवनि था त हिते इहा साॻी काशी इस्तेमालु थियल आहे जेका ठटे जी जामे मस्जिद में इस्तेमालु थियल आहे। बहरहाल हिते जिन तुर्बतनि जो जाइज़ो वठी सघियासीं, उन्हनि में हिकु तुर्बत अमीर जी आहे। हिन मुतालिक़ मिस्टर कोज़ेन्स लिखे थो त ही मीर अबुल बका जी तुर्बत आहे, पर जनाब पीर हसामुद्दीन शाह राशिदी साहब मुताबिक़ ही को ॿियो अमीर आहे। हिते जिन ॿियनि तारीख़ी कुतुबनि जो मुआइनो करे सघियासीं, उन्हनि में हिकु मीर अमीनुद्दीन, ॿी मीर मतीनुद्दीन ऐं टी मीर मोहम्मद गौस जी आहे। मीर अमीनुद्दीन मीर अबुल मकारिम जो पुटु हो ऐं मुग़लनि पारां ठटे जो गवर्नर हो। संदुसि पुटु मीर मतीनुद्दीन पीउ जी हयाती में ई हाकिम थियो। उन्हनि जे पुटनि मां मीर मोहम्मद गौस मियां नूर मोहम्मद कल्होड़े जे दौर में बख़्शी हो। हिते वेझो ई हिकु छटी नज़र अचे थी, जंहिं में टे तुर्बतूं आहिनि, जिन मां हिक ते मुराद निज़ामुद्दीन लिखियल आहे, ॿी बिना कुतबे ऐं टीं तुर्बत ग़ाइब आहे। सिर्फ़ मिट्टी जो ढेर मौजूद आहे। हिन छटी जे अंदरे पासे पत्थर ते काफ़ी सारा फ़ारसी बैत पिणु उकरियल आहिनि। इन छटी जे पासे खां हिकु मथाई दड़े ते हिकु ॿी तुर्बत पिणु मौजूद आहे, जंहिं ते कुतबो मौजूद नाहे। हितां खां कुझु अॻिते सुल्तान इब्राहिम जो मक़बरो आहे। आसार क़दीमा पारां लॻायल बोर्ड मुताबिक़ सुल्तान इब्राहिम मिर्ज़ा ईसा तरखान जो पुटु हो, जंहिं नौजवानी में ई 966 हिजरी में वफ़ात कई। हिन मक़बरे ते शीशे जा दरवाज़ा चढ़ियल आहिनि, जेकी बंदि रहनि था। अंदरि 4 तुर्बतूं नज़र अचनि थियूं।
इन मक़बरे जे पासे खां हिकु ख़ूबसूरत चौदीवारी में हिकु तुर्बत अरबी कुतबे सां मौजूद आहे, जंहिं ते सुल्तान मोहम्मद बिन हाजी बेग लिखियलु हो ऐं वफ़ात जो साल 963 हिजरी लिखियलु आहे।